ए जी, ए जी, ए जी, ए जी, उठ ना। सुन ना। का तोर बाप के? रोज दे। काला दंव? रोज दे गा। हाँ, त काला दंव? तोला नहीं पता का आज का दिन हरे? हाँ? हाँ, तो रविवार हे वो। रविवार हरे, आज वैलेंटाइन डे हरे। Valentine day? ये वैलेंटाइन डे, रोज डे, हग डे, किस डे, ये सब शादी के पहले चोचला हे वो। शादी के बाद पता हे, खाना दे, पानी दे, चाय दे, अउ कंबल दे, अउ मोला चैन से सोन दे। अरे उठ ना। मेरे पेट को उदासी है रे, निपोरी। शादी के पहले तो बड़े के ओती लेके जास, फिर अब का होगे? तो गाछ कहूँ तब पता चलही सारा। चुनाव के बाद प्रचार होवत देखे हस? पता हे, तोर से शादी करके ना मोर जिंदगी नरक होगे। अच्छा, मैं तो सरकारी नौकरी करत हंव, महूँ ह तो समोसा के ठेला लगात हंव। पता हे, मोर बर ना दूर दूर से रिश्ता आवय। दूर दूर से तो आबेच करही, काबर कि लकठा वाले मन ला तोर चाल चलन म कीरा पड़ गिस तेन पता होही। तोरो चाल चलन म कीरा पड़ गे रहिस हे। अच्छा? अच्छा का? जब किस्मत म लिखाय रिहिस लेड़ा, त कहाँ ल खातेंव पेड़ा? अरे पेड़ा, पेड़ा, पेड़ा करत हस, पेड़ा खाबे। अच्छा, अब पिछले साल के वैलेंटाइन डे याद कर, कइसे मोला बेवकूफ बनाय रहे हस। अब वो रुक तो, तोर होंठ बहुत मस्त हे। Thank you. तोर आँखी घलो बहुत मस्त हे। Thank you. तोर फुल्ले फुल्ले गाल घलो मस्त हे। Thank you. तोर बाल घलो ह मस्त हे। Thank you. तोर पूरा बदन मस्त हे। Thank you भैया। तभो ले तो मोटी हवच। ए जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी। अरे यार, कहाँ गए मोटी? सुबह के बुलाए हंव, अभी ले नहीं आए हे। आज उतरे हे। चल, वो मोटी नहीं आए, तब तक दूसर लड़की सेट कर लेता हूँ। बड़ा हरामी हो। अरे तू जा। अरे भोला बिगड़ गे तोर फैशन मा। दो एकम दो, दो दूनी चार, चार दूनी आठ। टूरी, I love you नहीं बोलबे त कुकुर ले डाल चार। तू नारी नहीं, पिशाचिनी है, पिशाचिनी। अबे सटकू तैं, तैं इहाँ का करत हस बे? का करंव भाई, मोर से टूरा ला कोई भावे नहीं दे, तेकरे सेती टूरी बन के ट्राई मारत हंव, कम से कम कोई मोला टूरा ए पटा ले। भाई, तैं हमर स्कूल के खुशबू ल जानथस? हाँ, मैं तो जानथंव ओला, फिर का होगे? ओही मोर जिंदगी में पाद के चल दिस। अबे, हमर बगल गांव में ना बहुत बड़े घटना घट गे। अरे दादा, का होगे भाई? उहें एक झन 20 किलो के लइका पैदा होगे। हाँ, त फिर? त फिर अउ का बे, एक डेढ़ घंटा के बाद रेंगे चालू कर दिस। अरे दादा रे, तहाँ ले? तहाँ ले अउ का, 4 साल बाद ओकर लइका होगे। वइसे वो काखर लइका रहिस भाई? गाय के रे। अबे मोर गर्लफ्रेंड ला देखेस का? बीच कोती जात देखेंव तोर गर्लफ्रेंड ला। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे। ये जिंदगी तोर नाम होगे, बस गे तैं। सुन ना, तैं सिंगल हस का? हाँ, मैं तो बिल्कुल सिंगल हूँ, बता तो। हाँ, मोला पता रहिस तैं सिंगल होबे कहिके। सही में? त सुन ना। हाँ, बता ना। कल हमर घर कोई नहीं रहे, तैं आबे ना। हाँ, बिल्कुल, हाँ, सही में। त सुन ना, अपन नंबर दे ना मोला। कुछ कहेस का भैया? कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं कहे। वैसे तैं ए मेर काबर आए हस? कुछ नहीं, हम सिंगल रहेंव ना, त गर्लफ्रेंड बनाय ल आए रहेंव। जैसे मोर गर्लफ्रेंड बन जाही ना कोनो, तो मोबाइल अउ घड़ी गिफ्ट दहूँ मैं। ऐसे का? वैसे महूँ सिंगल हूँ। भगवान ह तो का गजब के माल बनाए हे। एले धर, ए गिफ्ट हम तोरे नाम लिखाए हे। Thank you. वैसे तैं करथस का? हमारा कारोबार ना पगली बहुत ऊंचा में है। अच्छा, का के कारोबार है? पहाड़ के ऊपर चाट के ठेला लगाथन। ए सुन ना, तैं मेर ले जा ना। काबर? अरे जा ना तैं ना। काबर? अरे तू जा रे। शादी सीजन आवत हे अउ सुंदर सुंदर टूरी मन के शादी सरकारी नौकरी वाला मन संग हो जाही। जल्दी जा भाग, मोर भाई आवत, तोला नगदहा ठठाही। कोन टूरा हे वो? ओ ह मोर मुंह बोले भाई हरे। फेर वो मोला देख के काबर भागिस हे? तोला देख के नहीं रे पगला, ओला दस्त होवत हे, त सेप्टिक कोती दौड़त भागिस हे। हाँ, अच्छा। अच्छा, काय कहत हस? मोर बर का गिफ्ट लाए हस, तेला दे। ए दे लाए हंव ना। ये फंस गया सीएम। सुन तो, तैं मेर ले जा तो। काबर? अरे तैं जा ना, मोर भाई आवत हे। कहाँ हे, बता ना। अरे जा नहीं तो तोला अब्बड़ मारही। अच्छा, कइसे? कोन हे वो? अउ मोला देख के काबर भागिस हे? अरे वो ह मोर मुंह बोले भाई हरे, अउ वो तोला देख के नहीं भागत रहिस हे, ओकर ददा खड़े खड़े मुत डारे हे, तेला बइठारे बर गिस हे। हाँ, ले चल ओती। समझे वो फोकट नदान तोला। अबे, कहाँ चल दे रहे बे? अपन नवा आइटम के तो मिलाना चाहत रहे मैं। अबे, तैं का मोला अपन गर्लफ्रेंड में मिलाबे रे? चल, मैं तोला अपन गर्लफ्रेंड में मिलावत हंव। अच्छा। रितु। हाँ। ये फंस गया सीएम। तहीं हा? अरे, तुमन पहले ही मिल चुके हो? पगले, यही तो मोर नवा गर्लफ्रेंड होने वाला रहिस, जेकर से तोला मिलाना चाहत रहे मैं बे। चल बे, ये मोर गर्लफ्रेंड हे। ये मोर गर्लफ्रेंड हे बे। मोर गर्लफ्रेंड हे। मोर गर्लफ्रेंड हे, कहाथंव तोला। मोर गर्लफ्रेंड हे। ये मोर गर्लफ्रेंड हे, बतात हंव। मोर गर्लफ्रेंड हे। मोर गर्लफ्रेंड हे। मोर गर्लफ्रेंड हे। कैसे समझ नहीं आया यार? तो ज्यादा नहीं होते। तो ज्यादा नहीं होता। मोर गर्लफ्रेंड हे। मोर गर्लफ्रेंड मोर गर्लफ्रेंड हे। मोर गर्लफ्रेंड हे, जब तोला कहाथंव। पूछ। कहाँ गया? कहाँ गया? नहीं चला। चल तो। चल। ये तो बौखला गया रे बाबा। टाइम निकल जाता है अच्छे अच्छों का। बस, हवा निकल गई। धोखेबाज टूरी। हाँ, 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 मैं हरंव धोखेबाज बेवफा। फेर हर लड़की जनम जात से बेवफा नहीं होवय। हमन ला अपन खर्चा चलाए बर एक नहीं, दू नहीं, तीन नहीं, चार चार झन बॉयफ्रेंड रखे बर पड़थे। अउ वैसे भी मोर किडनी म बवासीर हो गे हे अउ मैं कुछ दिन के ही मेहमान हंव, त जेन ला मोर साथ रहना हे वो रुका, अउ नहीं रहना हे तेमन जावा। चाहे तोर किडनी म बवासीर होय, चाहे तोर कुला म बवासीर होय, मैं तोर साथ हंव जी। हाँ, देखे कैसे चुतिया बना रहे। कुछ दिन के मेहमान हे, अभी ले जियत हे। अच्छा बेवकूफ बना रहे हे, ये करत हस। जा काम कर घर के। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का।